चलिए जय बना सैया चलिए जय बना चलिए जय बना सैया चलिए जय बना गवना काहे के करौलो जब तू चलिए जय बना गवना काहे के करौलो। हम तो माई बाबू के दुलरवी रही उनका अखिया के भीतर के करई रही नैया काहे के लगौलो जब तू चलिए जई बना गौना काहे के करौलो। प्रणाम प्रणाम की करे तू टेबल कुर्सी लेके घूमता रहो का करी जहां जाते नहीं अपन सामान अपना लगे एकदम कहीं पर बैठ का करिए और तो तुझे के जो न छत पे कुछ नहीं है बैठे दी का समझ का सब बाबा घर तो बड़ा बढ़िया बनेले बगुआ बन गेल बजान दुनो लइका एगो 6,500 का माला के 9,500 अच्छा रुपया पर रुपया बिगत है समझे खर्चा तो ढेर होइल लागल नहीं अच्छा लागी ना बड़ी रुपया तल्ला पिटा गेल पूरा एकदम एक ताला बनौले रहनी। अच्छा हाँ एक ताला बनौनी कि भाई का बात हो कमे में जेबा से कि तबले रही आदमी हां कन खेत होते न कीनब लेकिन वो छोटका बानू लइका हमार अच्छा अच्छा औलाद फदावा औलाद फदावा अच्छा हां 6,500 पावते है बाबू महीना सूता कल बाद दिल्ली। हाँ बाबूजी बड़ मकान बनई हम ले 2 ताला बनौनी फिर 3 ताला पीट देनी जेबा से। हाँ अब रहा से साथ बहुत का कोनो तकलीफ नहीं है आराम भाई ठीक बा बड़ा बढ़िया बनल बले हाँ जान जने बाबू अभी तो एके ताला ही बा अच्छा ये तो अभी 3 ताला पर चढ़बे के जानी अभी तनी ढलैया ले भैर परसौआ चढ़ गई रहनी। अच्छा ओकर रास्ता केने से होइदे से बैठे हाँ हाँ आगवा से बैठे छोड़ देनी बालकनी बनाए टाइप हाँ हाँ बनी अभी में बनी हमें कुल बहुत व्यवस्था बा कुल संगमरमर मंगवला बनी जयपुर से। अच्छा है यही वाला है ना संगमरमर हाँ है का बा यही से रास्ता चल जी लॉकडाउन में तनी माल उनियर रह गइल बा आ जाई। हाँ तो संगमर पूरा ग्रेनाइट लगवाई एकदम चलबा जमीनी पर तो मुंह लौकी भका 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 अच्छा जानला कि बढ़िया ग्रेनाइट ले ले बनी नु हाँ हाँ और बड़ा बड़ी रुपया लागल बा जान जी बड़ी याद तो बा घर में देख 3 तल्ला ऐसे ही पिटा गेल बा पैसा ना लगल खर्चा कइले बनी बुझाता बहुत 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 चढ़ गई जान जे कि दिन 3 ताला बाबा घर बड़ा बढ़िया बनल बा ना हां बुझाता बाबा खर्चा कइले हाँ जानला कि ना 3 ताला पर चढ़ गई नी। हां अच्छा तो चढ़ के देखे लग नहीं बनौले बड़ा 10 20 गो मिस्त्री लेबर लागता पर रुपया लागता। हाँ तो कहते तो बानी 2 रुपया का थोड़े कुल तो जान जी बहु है जो ऊपर चढ़नी की ना आ देखत रहनी कैसन का बनल बा तोले तो देखत नहीं नु कोनो गिर गेल का अरे ना भाग बुरबक सुन ना बीच में वक्त क्यों गिर ऊपर से क्योंकि हम ही चढ़ल में तो गिर कैसे जाई तू ही न कहला हम मिस्त्री काम करत रह ना तो कॉल बड़ा सब फिर अभी प्लास्टर बाकी बा ऐसे ही तले ठीक ठाक बनौले बड़ा सो ऊपर से भी काम नु बाकी बा तले तो देखत नहीं कि ना का कुछ छोड़ देले लसन का कहीं विक्टोरिया विक्टोरिया दिखत रह टाटा सेंटर नावका ब्रिज नौको ब्रिज आ दादा टालीगंज मिठुन च दादा हीरो हीरोइन कुल नाचा तरह से कूदा तरह से होने बांझे की बड़ा बाजार ले ले मोए हमरा छत पर से बुझाते कि हम कलकत्ता में खड़ा बानी ओ तरह बुझाए लगल हमरा। बाबा तू मर दे तू बतियावत रह बाबा बस बलिया में रह के तू कलकत्ता देखत रह आ ही दादा ए बाबू अच्छा एक काम करो अभी नहली थोड़ा कि ना हां नहली है हां ठीक बा कल नहा दो के फिर हेतर के चढ़ाई ऊपर देखो नहले ना चढ़ा से ना ना अभी ना अभी पूजा निखन भइल ऐसे बढ़िया से गंगा जल गल में छिड़कल हम ना केहू के चढ़ाई जान जी की। हां अभी गंगा जल छिड़क के बढ़िया से तारा के बुलाई गिर प्रवेश में लइको आवत तारा से दोनों दिल्ली से तब तारा के दिखाई जान जी की कैसे लौकता वो मतलब बतियावे नहीं मर दे बलिया से बैठ कर वो कलकत्ता देखत नहीं विक्टोरिया धर्मतल्ला देख तारा विश्वास नहीं होत नु सुनत नु बाबा का कहतन वही दिखाई सुनत नहीं। अच्छा एक काशी का लइका तोहरो भरोसा नहीं है ना अच्छा ठीक बा तो हम दुनिया के दिखाई जे बात का समझ बलिया में रह के तू कलकत्ता देखत रह तो मकनिया तना ऊंचा बन गेल बा तो हम का करी मकनिया तना ऊंचा हमर बन गेल बा तो हम का करी। हां रुकी बाबा फोन आवता हमार होता जो भगवान के दया से बड़ा बढ़िया घर बन गेली हेलो बाल बच्चा हेलो
क्या बोला था? अच्छा हाँ हो जाएगा। हाँ अभी तो लॉकडाउन चल रहा है ना। हाँ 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 लॉकडाउन में खत्म होने दीजिए तो माल पत्र गिर जाएगा तो फिर बन जाएगा। और अच्छा ठीक ठीक है रखते हैं। हाँ रखते हैं। अरे चाचा के लेकर हल हो बाबा। अच्छा वो बनेले बा एकदम 4 तल्ला मकान एकदम 4 तल्ला एकदम 4 तल्ला बनेले बा। का करल हाँ का कर लेते चाचा वो के मुंबई में बनू। चाचा के लइका बा। हाँ परसों हो जा गोबर पाथत रहे मुंबई में बा। ए महाराज रो वो बच्चा होत नहीं बाबा। वो टोटी फिट करेला हीरो हीरोइन के घर में रो जाने नहीं ओकरा के। हम तो देखने कि परसों गोबर पाथत रहे बड़का का बड़का ओह तो कहो कि बड़का लेके तरह चाचा छोटका के तो देखे नहीं गोबर पाथत कहा रहे तेलहन घूमत रहता गाँव भर। पता वो हीरो बनियो। अच्छा के टोटी बांधत टोटी बानत ना छोटका हीरो बन जी गोबर पाथत हाँ होई बनी पतत हीरो बनो। तेहू बन जाइबे तनी कोशिश कर तेहू हीरो नियर लागत तरी नहीं, बन नहीं, जाइबे। हमरा हे करो के तो लिए ले जी। हां नहीं ठीक बा। बाबा, हां नहीं। हाँ, बोल वो बनेले बा 4 तल्ला मकान। अच्छा अब का बताओल जाओ हाँ कि बनेले तो बाटे लेकिन सैटेलाइट से तनी मनी सट गइल बा। कैसा ना सैटेलाइट से आकाश में सैटेलाइट जोन घूमेला ना उस सैटेलाइटवा से सट गइल बा। उ। 4 तल्ला मकान सैटेलाइट से सट गइल बा। अरे का बताई लंबा मिस्त्री बा। लागल बड़ा से एकदम। का लंबा लंबा बा घरवा माने के तलवा ढेर बड़े बड़े बा हाँ। माने जोड़ल जाऊ तो 10-20 तल्ला ले हो जाई अगर छोट छोट बनावल अरे जाऊ तो। नहीं बाबा हाँ। सुनी ना के हम बतिया 10 गो मिस्त्री लागल बड़ा से ओकरा में अच्छा अब 50 गो लेबर। अच्छा ठीक बा लागल बड़ा सा। हाँ अब साला काम तो होते नहीं खे लेकिन का बताओल जाओ काम रुक गइल बा। काम रुक गइल बा। सैटेलाइट से हमें लगा दिल्ली से फोन आए लगल। सैटेलाइट वाला दिल्ली में फोन कर दिला सब। 4 तल्ला मकान तो सैटेलाइट से सट जाता और सैटेलाइट से सट जाता तबे न दिल्ली से फोन आवता हमरा आ लगे। तो निकल के फोन आवता हाँ ते आँखी देखले है कि फुटली आँखी देखले है। अरे हो 50 गो लेबरवा का पैसा हमार बर्बाद हो जाता महाराज। ओ तोर चाचा का लेके बनावता बम्बई में टूटी लगावता रुपया तोरा से लेता पैसा तो उहे लेबत देवता ना के सिखावे आइल बड़े हमरा के दोनों तो निकले के टेबुल घूमत रहा हमरा के समझावे खातिर। तो बाबा एगो बात मारी बताई। सुनी एगो बात और खोली ना सुनी आगे हम बच्चा सुनी रउआ जब विक्टोरिया है जैसे दिखता तो हमारा चाचा के घरवा से सैटेलाइट ना दिख सकेला। चल जाला तो मार के फोड़ देता ना हूँ। बा, सुना ना एक दिन अरे तोहनी के जान तरह से के हट के मरी जाई तो कुल उल्टा पुल्टा बात काहे करता रहा। ना तो रउआ तो कहत ये कि हम नहीं खुद विक्टोरिया गइल नहीं है। ताजमहल दिखता रहो घर से। चल बोल कि ना ऐसा ना अरे बेंच उठा दे टेबुल उठा ने मार के फोड़िए देब हम छोड़ ना तनी। हो गया सब तक लाइल बलो जब बतियाबे हमरा चल है को ले जा सामान टंटो हंट अरे कुर्सियां काहे छोड़ दे रे। दोबारा आ गेल मार के तहन के कुर कहीं का फोड़िए देब आइल बड़े समझावे हमरा के ससुर बतावे इनकर चाचा का लड़का छत बनौले बा 4 तल्ला बिल्डिंग पैसा ही देता रहा टोटी लगावता आ हीरो बन जाई एगो गोबर पाथता वो हीरो बन जाई इहो न छतरा बन जाई हीरो अतना सस्ता बा हीरो बनल बड़ा मूड खराब कर देला समझे बा सके कितना बढ़िया गावत रहन नहिया काहे के लगौलो अरे जब तू चलिए जय बना गवना का